ए, 10 मिनट पहिली कहे रहिते ना, त ओला जोर दे रहिते। वो एक झन मांगे आ रिहिस, तेला दे दे मैं हा। तैं जाबे धन नी जास कि मैं खुद जाके ले आना? हाँ, हाँ, ले मैं जात हूँ, रुक, एक ठो झोला ले ही नहीं सक। ददा, काकर ट्रैक्टर ह सटक गे रिहिस जी? देख जी, जादा कोकरो बर कपट नहीं मनना चाहिए। 2 दिन के तो जिनगी हे, ओमा काय कपट मनना? त तोला का लगथे, मैं कपटी हूँ? सब बर कपट करथों? अरे, मैं वो फलदार वृक्ष सही हूँ, जे ह अपन फल ला आने बर रखथे, खुद बर नी रखय। तोला नहीं कहत हँव जी, जे मन उसने करथे, ते मन ला कहत हवँ। अहो, त अतके कन मैं कमाथां, कोड़थां, ते का मोर बर ए? त का करबे? सब ह आने मन बर ए जी, आने मन के भलई बर ए। अउ जे मन ला जरूरतमंद हे ना, ते मन बर ए। आ तैं तो जानत हस मोला, मैं सबके मदद करथां तेला। हाँ, रुक तो रुक, काकर फोन आथे। ए, मम्मी। हेलो, हाँ मम्मी। हाँ, तैं काबर चिंता करथस ओ, हो जाही। हाँ, हाँ, हो जाही। वो कोन ला चिंता परे हे जी? मोला तो बता, मैं तो ओकर मदद करके चिंता ल दूर कर दहूँ, हाँ। मम्मी, ए जी, 5000 के जरूरत पड़त हे कहत रहिसे, तोर जगह मांगत रहिसे वह, त मैं हाँ, हो जाही कहे हूँ। अब फोन पे में तो एको रुपया नहीं है जी। अब कैश के बात रहती त 5000 के जगह 10,000 दे दे रहते मैं, हाँ। फिर वही फोन पे में एको रुपया नहीं है। चिंता झन कर जी, ओमन कैश लेहे आथे, 5 मिनट में घर पहुंच जाही। तेकर 5000 के जगह हम 10,000 दे देबे। मरन हो गे सारा ला, अब तो देच बर लागही। नहीं होही? हाँ, हो जाही, व्यवस्था करत हूँ। मोर घर वाला कतना समझदार हे, कतना समझथे मोर घर के मन ला। हाँ जी, हाँ जी। काय? चल मोर संग घर के साफ सफाई करे लागबे। वो थ्रेसर के जमे कुटी पैरा घर में घुस गे, खिक लागत हे ना। अभी तो तिहार बर करे हन, अउ काय साफ सफाई करे के जरूरत हे? त कल तो भात खा रहे, आज थोड़ी खाबे तैं। तैं ना मइनसे ल मारे बर घाते हस जी। दू दाना मइनसे ल चैन से बइठन देखबे ना, तहाँ तोर अलार्म ह बाज जाथे। हाँ जी, कहाँ हस जी? हाँ जी, सुन तो जी। हाँ जी, केती मेर हस जी? हाँ जी, काय करत हस जी? अउ रिमोट ला कहाँ करे हस? मोर ह कि बाजा के ह? बाजा के ल कहत हँव। गाना बजात बजात बुता करबे त बने लागथे। मैं ह दीदी कहत रहिस, ते ह सहीच कहत रहे। काय कहत रहिस दीदी ह? वही कि मोर रिमोट ह तोर हाथ में रथे, ते जिसने दबाथा तिसने मैं काम करथा। छी, उहू दीदी मन ना रात दिन मोर सीधा साधा पति देव के ना कानेच भरे बुता करत रहिथे। हव, हव, अउ तहूँ ह रात दिन चिल्ला चिल्ला के मोर कान के कनघौवा छेरई बुता कर रथस। आ भाई के देती, गोठ बात ह जादा हो जाथे, दिन बार ना गोटे गोटे। देती आओ। आ देख, जतना काम के सामान हे ना, ओतना ला मेर छोड़ देबे, अउ जतना कम काम के सामान नहीं होय, ते मन ला निकाल दे, फेंकबो दती। सोझा घर ला कचरा करके रखे हवस जमे ला। चल, चल, लगे तू बुता म। थोकन पान। तो अड़के रो ढमकाल मार सकते पाए, वो तो कुर्सी लेके जाना। हैं, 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 करत हस। जल्दी, जल्दी निकाल जमे ला। एकदम बिजली का। जा। आ निकता आयरन ला ते का बहे करत हस, नया हे। ते एको दिन मोर ओनहा कपड़ा ला आयरन मारे हस? मैं का मन हे, तोला त नहीं मारे सकत। ते अउ काय काम के होइस? का काम के होइस? फेंक दे ला भाई के। नहीं फेंकन हमन करो। चल होती है अउ। ला देती जमे ला, ते मेरे का दो। घर हक्का। घर में भूते हर जमे ला। फेंके बर नहीं हे तोती। जा लेके फेंक जमे ल ओती, कोला बारी में। अजी जम्मो ल काबर फेंकबो जी, भौजी ल दे देथन, कम से कम कबाड़ी में बेच के दू चार पैसा पा जाही जी ओहू ह। का कहे? जमे ल तोर भौजी ल दे ना, जेकर घर एक ठा कटोरी में मंगनी नहीं बने तेला, सब ल मोर घरेच म रखिया। जम्मो मोर काम के सामान हे, मैं नहीं देवा कोई ल, सब ल रखिया मैं घर म। जमे ल मोर घर म रख दहा, लेकिन ओकर घर म नहीं देवा। जमे कचरा मन ल मोर घर म दोबारा बोन। तोर सही कपटी त मैं धरती म नहीं देखे। जतका खइत्ता सामान ला घलो काम के बना के घर ले गे। कपट भरे हे तोर शरीर में। अरे भुंजा जम्मो पिरा मरत हे। सहीच कहेस रे। हाँ, ए दे बइठे हेवय। काय होगे जी? तोर सारी ह तोला अबगा कमजोर होगे हे कहत हे जी। मोर सारी के आँखीच कमजोर होगे हे कहूँ कस लागथे। अभी मैं पीठ म लात के लकही लान दहूँ। फेंक झन कहत हे दे, फेंके त ला जानथस कहत तोला। यकीन नइ हे ओला। मैं ह बहरा में ट्रैक्टर सटक गे रहिस, तेला दूनों हाथ में तीर के निकाले हंव। त दा काकर ट्रैक्टर ह सटक गे रहिस जी? ए, हमर विधि रानी के। मैं सही के ट्रैक्टर कहत रहें। सहीच कहे रे, अबगा कोढ़िया चे ह सता दिन के। का का बुता ल नी करे सकिया मैं ह। दे अभी पताल चटनी पीस के बता देत हंव। धर ना त पीस दे ले। धर। हाँ, हाँ, सहीच कहेस रे। हाँ। हा ले जी, ये दे चटनी। चटनी पिसा गे? अउ दे सारी जे गोठियान दे, मोला कोढ़िया कहत रहिस हे सोझे ला, मैं नोहंव ना। मोबाइल ह 3 दिन होगे बंद परे हे जी। त काकर जे गोठियात रहे? ओना तोर जगह मोला चटनी पिसवाना रहिस हे, तेकर बर तोला उल्लू बनाए हंव। वो काय ना, ठंडी में मोला चटनी पीसना ना अच्छा नहीं लागे, तेकर बर। जा तो दई, रोटी जुरा जाही। हाँ जी। आय? ओ दे तो दू ठन कोहड़ा रहिस तेला जी, दीदी मन घर जात हंव, वही छोड़ दहूँ, बरी बनाबो कहत रहिस ओमन। ए, 10 मिनट पहिली कहे रहिते ना, त ओला जोर दे रहिते। वो एक झन मांगे आ रहिस, तेला दे दे मैं हा। अब दीदी मन ला काय जवाब दहूँ जी? हाँ जी, ओ मन ला साफ साफ कहि देबे, आने कोल दे डारे हे कहिके। नइये कहिके कइसे कह दहूँ? वो दिन मइच कहे रहें, घर में देखे रहें, त हवय कहिके। त ले ना, नइ कछु हरे दाफित लेगथे ओमन, ए दाफी नइ लेकिन नइ कछु हो जाए। हाँ ठीक हे, दे भई, जा झोला लान तो, उहीं बाजार जात हंव, साग सालन लान दहूँ। अब जा ना बाजार जात तो ले नइ सकबे ते झोला ओला ला। घर में रहत ला झोला के, अउ मैं बाजार में लहूँ। जा ना ले लेबे ओइती जी। तैं जाबे धनी जात कि मैं खुद जाके ले आना। हाँ, हाँ, ले, मैं जात हंव। झोला ले नइ जाते बाजार ती। अतके बेर होगे, वो झोला लाने गे धन झोला ल सील के लानही। अच्छा, जाके देखें। हाँ, तो ये लट्टे पर जोर रहे, कोचक कोचक के ना, फिर निकाल के। कइसे? ओ भैया ह लेगिहा कहिके कहाथे जी, ओकरे दू ठा राखे रहे। तोर शरीर म न कपट ह भरे सफ्फा, अकबक कपटी हो गए हस तैं ह। भैया जगह 500 उधार ले रहे ना, तेला मांगत रहिस ओह, अउ दू ठा कोहड़ा मोला भुलवार दे हवं, अउ फिर 500 देबे ना त नइ देवन एला हमन। नहीं, नहीं जी, उसने झिन करबे, उसने काबर कबे बिचरा ला, कोन काल के तो मांगत रहिस हे, दे देबे। अउ दीदी मन ला का कहिबे, पूछही त? अउ कोहड़ा ह सार गे रहिस कहिके कह दहूँ। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आशा हे आप मन ला हमन के वीडियो अच्छा लगिस होही। अउ अच्छा लगिस होही त लाइक, शेयर अउ वीडियो में कमेंट करे बर झन भुलाहू संगवारी हो। अउ जे मन चैनल में नया होइहा ना, ते मन चैनल ला सब्सक्राइब कर ला संगवारी हो। अउ बहुत दिन में वीडियो ला डालत हन संगवारी हो, काबर कि अभी लुवई मिसई चलत हे धान के दे। हाँ। अउ सीन देखे होइहा, अभी धान गदवा रहिस ते में रहेन। त चला संगवारी हो, फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।